चर्चित खुड़मुड़ा हत्याकांड के आरोपी आइन गिरफ्त म। मास्टरमाइंड महिला आरोपी निर्मला, पति गंगा, दोस्त महाकाल, पड़ोसी नरेश अउ रिश्तेदार रोहित ला करे गइस गिरफ्तार। जेन चार आरोपी ला गिरफ्तार करे हे, ओमा हे एक मृतक के बेटा भी शामिल। बीजापुर के सिलगेर गोलीकांड मामला म जांच करे गए भाजपा दल ल लहुटना पड़िस बैरंग। प्रशासन बासागुड़ा के आगू जाए ले करे रहिस पहिली मना। मना करे के बाद भी जांच बर जावत भाजपा दल ल मिलिस रास्ता बंद। पेड़ काट के जंगली रास्ता ल कर दे गए रहिस बंद। जांच दल लहुटिस खाली हाथ। राजधानी रायपुर म मौत के सामान ऑनलाइन मंगइया लोगन के 133 बटनदार चाकू करे गइस जब्त। 69 नाबालिग समेत 340 लोगन ऊपर करे गइस कार्रवाई। चाकू ल थाना म मंगा के करे गइस जब्त। तखतपुर नगर निगम म पदस्थ सीएमओ शीतल चंद्राकर के सकरी बिलासपुर स्थित घर म चोर मन बोलिन धावा। सूना मकान म धावा बोल के ले उड़िन 15 लाख रुपया नगद। चोर के तलाश म जुटिस पुलिस। राजीव गांधी किसान न्याय योजना के लाभ पाए बर किसान मन 1 जून से 30 सितंबर तक करा सकही पंजीयन। न्याय योजना के अंतर्गत जम्मो श्रेणी के भूस्वामी अउ वन पट्टाधारी कृषक होही पात्र। संस्थागत भूधारक, रेगहा, बटाईदार अउ लीज के खेती करने वाला किसान ल नइ मिलय योजना के लाभ। कोरोना के प्रदेश म धीरे-धीरे कम होवत हे कहर। पाछू 24 घंटा म मिलिस 2437 नवा मरीज, 64 लोगन के कोरोना से गइस जान, 6000 ले जादा लोगन कोरोना से जीतिन जंग। बेमेतरा म भाजपा ह छह पार्षद ला पार्टी ले करिस निष्कासित। पार्षद मन ऊपर भाजपा के नगर पालिका अध्यक्ष प्रत्याशी सजनी यादव के खिलाफ क्रॉस वोटिंग के लगे रहिस आरोप। नगर पालिका बेमेतरा म भाजपा के 12 पार्षद होए के बाद भी भाजपा ल मिले रहिस सिर्फ छह वोट। सूरजपुर के धरसेड़ी गांव म कुआं निर्माण के दौरान दर्दनाक हादसा। माटी धसे ले तीन लोगन के दब के होइस मौत, दू लोगन के हालत गंभीर, एक ल निकाल लेहे गइस सकुशल। महासमुंद कांग्रेस ह अंकित बागबहरा ल दिखाइस पार्टी ले बाहिर के रास्ता, करे गइस पार्टी ले निष्कासित। साहू समाज ऊपर करे रहिस आपत्तिजनक टिप्पणी, मामला ल गंभीरता से लेवत हुए पार्टी ह कर दिहिस निष्कासित।